कि रउआ जानो तनी हमरा बारे में अहो लिखले हई हम कुआरे में कि रउआ जानो तनी हमरा बारे में अहो लिखले हई हम कुआरे में कि बात महनली न रउआ से अरजीबा कि बात महनली न रउआ से अरजीबा ये जीजा जानली न रंग से लरजीबा ये जीजा जानली न रंग से लरजीबा कि भोले गाल पे गुलाल अब लगा ली अपन मनवा के रउआ मना ली कि छू के छोड़ दी नयाज राउर मरजीबा कि छू के छोड़ दी नयाज राउर मरजीबा ये जीजा जानली न रंग से लरजीबा ये जीजा जानली न रंग से लरजीबा कि गोरिया कई के सिंगार अंगने में पिसली हरदिया गोरिया कई के सिंगार अंगने में पिसली हरदिया। बस इतना गाना रउआ लोग सुन नहीं बनी जा, बस ये रही कि रउआ सब अपन आशीर्वाद प्यार दी जा। बहुत सुंदर। अच्छा, कुछ रउआ एगो सैड सॉन्ग भी कुछ गाई ले जौन रउर उस सैड सॉन्गवा रउर बहुत लोग पसंद करेला, बहुत अच्छा लगेला, तो थोड़ा सा कुछ सैड सॉन्ग में सुनाई, फिर हमने के कुछ विषय पे चर्चा भी करी। एगो हमार सैड सॉन्ग अभी फिलहाल में आप लोग के आशीर्वाद से बहुत अच्छा चला ताटे, बहुत ही उम्मीद से ज़्यादा रउआ लोग प्यार आशीर्वाद देले बनी जा। जो ना एल्बम के नाम रहे कि जे करा के हम हंसौनी, आई दू लाइन वो भी गीत हम गा के सुना दे। जे करा के हम हंसवनी जे करा के हम हंसवनी उहे गइल रुला के हमहू जी के देखाइब तोहके सनम भुला के हमहू जी के देखाइब तोहके सनम भुला के प्यार कहीं टूटल भरोसा रोबता दिल बेचारा आँखिया के सोझा जे आइबा देखब ना दोबारा दिल के जखम मिटाइब दिल के जखम मिटाइब हम गम के आंसू लगा के हमहू जी के देखाइब तोहके सनम भुला के। बस बहुत सुंदर गाना बरौर, काफ़ी लोग प्यार देव स्नेह देव। आवाज़ बहुत सुंदर आवाज़ बा, माँ सरस्वती के कृपा बा, चूँकि कोनो कलाकार माँ सरस्वती के आशीर्वाद से ही ऊपर उठेले, तो माँ के कृपा रुआ ऊपर हमेशा बनल रहो। अच्छा, अब हमनी के रुआ रहीले बनारस में, काशी विश्वनाथ के मंदिर काफ़ी फेमस बा, का कभी कुछ मन में ऐसा ना लगेला कि बाबा के ऊपर कुछ गाना हमरा गावे के चाहिए? बिल्कुल, बहुत सारा गाना भी गले बनी बाबा के ऊपर, लेकिन आई जाएगो हम जहाँ तक कि गाइला हमरा बहुत अच्छा लगेला ये गाना शंकर भगवान जी के बाद कि गोरे बाड़ी गौरा जैसे चांद के अंजोरिया दुल्हा करिया बाटे कि गोरे बाड़ी गौरा जैसे चांद के अंजोरिया दुल्हा करिया बाटे आ कहवा से खोज के ले अइला मदड़िया दुल्हा करिया बाटे आ कहवा से खोज के ले अइला मदड़िया दुल्हा करिया बाटे। जैसे कि गौरा जी के जब शादी होत रहे तो शंकर भगवान जी तो ऐसे ही मिर्गा छाला पहनले रहिला हुआ के, बस इतने कहब कि बस ऐसी आशीर्वाद रहुआ लोग हमरा के देत रही। बिल्कुल। अब हमने के कुछ और विषय पर चर्चा करते नहीं सा। का अंजलि जी कभी भोजपुरी इंडस्ट्रीज या भोजपुरी फिल्म में रुआ के काम करे के कभी अवसर मिले अगर, तो का अंजलि तिवारी के जाए के इरादा रही, काम करे के इरादा रही? बिल्कुल, और कुछ मूवी में भी हम गाना गइले बानी, और बस इंतजार बा मूवी के
आई तो हम खुद कौन मूवी है थोड़ा सा बता दे दर्शक सुन अब ले। मूवी के तो नाम ना बता सकीला, हमरा खुद नहीं के मालूम, लेकिन फिल्म में गाना गईले बानी। गानवा में से थोड़ा तो सा हमार पेज बाटे अंजलि तिवारी रउआ अच्छा, सब अच्छा, अच्छा, पेज पे वेरीफाइड पेज बाटे, आई तो जरूर हम पोस्ट करेम। अभी फिलहाल में ऐसा कुछ नहीं कह सकत, काहे कि रउआ जाना तनी है लाइन में कि बस तनी सा हिंट मिले के चाहिए, बाकी तो आपन गाना रिलीज होके पहले ही उन्हें रिलीज हो जाए। अंतरा मिल जाएगा चाहिए। हाँ ये तो बात नहीं, हर जगह बा कंपटीशन, मार्केट के कंपटीशन हर क्षेत्र में बा, हर फील्ड में बा। भइल बा बट टाइम के इंतजार बा, आई तो हम खुद अपना आईडी से पोस्ट कर दे। अच्छा, कितना दिन में माने ई उम्मीद कइल जा सकता कि कब तक 2 साल 4 साल 5 साल में अंजलि जी फिल्म नहीं दुनिया में देखे के मिली ये है? तो मूवी के गाना बटे, अभी डायरेक्टर प्रोड्यूसर ही और जे चैनल से आई उहे लोग बता सकीला जा कि ई फिल्म कब से पूरा तैयार होके कब रिलीज होई। जब फिल्म पूरा रिलीज होई तबे तो गाना आई, रिलीज हो जाई तो गाना आवे चालू हो जाई। अच्छा, जौन भोज